बधाई हो भैया, लड़की हुई है आपको। का के हो? लड़की, लड़की हुई है आपको। हे भगवान, लड़की मतलब साक्षात लक्ष्मी। हाँ, हाँ, एक काम, लक्ष्मी। ये लो, मिठाई खा लो भाई। ये आप रखो, हमको जरूरत नहीं है, सरकार देती है हमको पेमेंट। इसको अपनी बीवी और बच्चे का इलाज कराने के लिए रखे रहो, ठीक है? जरूरत नहीं है। धन्यवाद मैडम। बहुत बहुत बधाई हो भैया, आपके यहाँ लड़की हुई है। धन्यवाद साहू जी, बहुत बहुत धन्यवाद। आपो मोर साथ रह के रात जागे हो। कितना साल बाद एक तो मोला बेटी मिले हे। 3 दिन ले जागत हों यहाँ। आओ भैया। आँखी में नींद नहीं है। मैं घर जाता हूँ भाई, सब झन बताहूँ। बधाई हो डेहरा। धन्यवाद साहब, आप मन मोर बर भगवान हो साहब, मोर घर लक्ष्मी आए हे। हाँ। अच्छा, कहाँ है ससुराल आपका? मेरा ससुराल यही है साहब। मइके में रहो या ससुराल में, जचकी कराओ सरकारी अस्पताल में। धन्यवाद डॉक्टर साहब। आओ। मदन ला कहे रहेंव आबे जल्दी रे कि, अभी तक ले नहीं आए ना। अरे दारू वाले साले हो। भैया ल बता देथंव फोन करके। मोबाइल बाजत हे। हाँ, हाँ। ये मदन के फोन होही। आबे कि कहे, जल्दी झटकुन आबे कि कहे। जय हो, जय हो, जय हो। हेलो। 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 अरे, फेर तोर फोन आ गे रे। काली के चलो चेताय में, हैं? अरे, मैं अपन एटीएम नंबर ला नहीं बताओं तोला, समझे? का बोले? अरे, ज्यादा बहस मत कर, बतात हों मैं, हाँ। का कर लेबे तें रे? अरे बेटा, अभी ते पुलिस थाना जाहूँ ना, हाँ? तोर नाम से रिपोर्ट लिखाहूँ ना, पता लग जाही तोला भी। रख फोन ला। अरे यार, गलत लग गे का तो नंबर ह फेर। अरे, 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 अरे। कहाँ गे रे? कतिक देरी कर सकते हैं रे? हैं? फोन लगा, उठाए के नाम नहीं। अरे काका, भीड़ रहिस हे, भट्ठी एके झन रहे हों। एक दू ठन पौवा ला मार दिन, चिल्हर भी वापस नहीं करी। अबे ते पिए हो बे? पैसा नहीं बांची, नहीं पियों, नहीं पियों हूँ। हैं? नहीं पिए हूँ काका, नहीं पिए हूँ। कैसे तोर गोड़ हाथ कांपत हे रे? नहीं कांपे काका, नहीं पिए हूँ काका। लकर धकर आत हन तेकर कारण हे रे, साइकिल में हफरत हफरत। या। ले चल बना। बनात हूँ, बनात हूँ। कैसे कर सकते हैं रे आजकल, वो समझ नहीं आए। हो गया, हो गया। चलना ना करना रे। आहा। आधा तो ये दिमाग खराब कर दिस फोन वाले रे। हैं? लगातार फोन आथे, लगातार फोन आथे। मतलब? अउ डाल ना रे, जल्दी फटाक ले। तब तो एक बम की ही रे, बमकत नहीं है। हैं, बना, बना, बना। ये ले। कथे रे वो समारू हमर घर के ट्रैक्टर ला लेगे रिहिस, ते घर पैसा दिस का रे? नी दे हे, नी दे हे। हैं? नी दे हे। ए रे भाई, ये तो काकी फेर चिल्लाही मोला। आप बोले लगी रे मदन। एकन खरखराई से दे। ए दे, फेर फोन आ गे मदन, फेर फोन आ गे। हाँ, बात करो, बात करो काका। हेलो। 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 अरे मैं हरों गा। का मैं लगा के ते? अरे मैं तोर। अरे का मैं तोर, मैं तोर। फेर फोन लगा ते रे। तोला बोले चलो मैं। नहीं बताओं कि क्या? अरे मैं डेरहा बोलत हों, डेरहा। डेरहा? हाँ। तोर दमांद गा, तोर दमांद। अरे दमांद बोलत का जी? अरे माफ करू दमांद। काय वो बार बार फोन आत रिहिस ना। हैं? मैं एटीएम ला बंद कर दूं, ते कर दूं, उसी की के। एकदम फोन आत रिहिस दमांद, तेखर मारे चिल्ला परेंव, माफी दूं जी। हाँ, का हाल चाल खद्दार जी? अरे सब बने बने हे गा। अइसे का? एक ठन खुशखबरी रहिस हे। हाँ, अरे हमर घर सगा हे, सगा। हाँ। कोन सगा हे गा? अरे हमर घर बेटी आहे जी, लक्ष्मी आहे। मैं ददा बन गेंव अउ ते ममा। अरे ददा, मैं ममा बन गेंव? हाँ, हाँ भैया। वाह, मैं ममा बन गेंव। मोर दाई आगे। वाह, वाह। महतारी आगे भैया। जय हो, जय हो। ले, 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 ले ना काका, ले। हाँ, अरे पिया थे। अरे मोर भांची, अरे मदन। वाह। अरे पी, जतका पीना पी। आओ मंगाओ बेटा। मजा हो तो। हाँ, दमाद, सुन ना। हाँ भैया। एक काम कर। का? तोर खाता नंबर ला भेज। हाँ, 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 हाँ। है ना? हाँ। छट्ठी बढ़िया होना चाहिए। हाँ, हाँ, हाँ। समझ गए? अउ बढ़िया कार्यक्रम। तोरे हिसाब से होही भैया। समझ गए? हाँ। जो भी खर्चा लगही, हाँ, मैं करहूँ। अब वो तोरे भांची हे गा, ते जतिक करबे ते सा। ले, आओ भैया, आओ। ये दे। हाँ, हाँ, बांट दे सब पैसा कौड़ी ला। बरदानी बने हस ना। अउ चैतू ला, चैतू दे हस 5000 पैसा, तेला मांगे हस? ओला मांगे बर तोर गत्तर ह नी चलत हे। अउ सट्ठी म जाए बर बड़ा हुसियार, पुछ, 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 पुछ। आई? अउ हमर परिवार हे तेकर ले बर तोर गत्तर ह नी चले। का नी करे तोर परिवार में? का करे हस? हैं? तोर परिवार हो तो बड़ा नहीं, तोर भाई आइस हे। हैं? तोर बहिनी आइस हे। ओला लेके लुगरा लेवा हो। हैं? तोर भाई के फुल पैंट जमीन लेवा हो। कुकरा, मुर्गा, दारू वगैरह सब मंगा। का नी करे तोर परिवार बर? बता। हाँ, का करत हस मोर परिवार बर? का करत हो, एला करत हो, ओला करत हो, करत हो। सबो हमर दाई घर देत हे। चुप ना काकी। अरे चुप रह, नाकता नहीं तो। चुप रह बे। आदमी। हमर मन के बीच में मत बोले कर बे। चुप रह काकी, चुप रह, हाँ। का करत हस? हमर कुछु करत बे। तो। लड़ा चाहे मरा। नहीं बोलना है वो। फालतू बात मत कर। फालतू बात मत कर, करत हस। अरे मोर घर खुशी की बात है, मोर घर भांची आय भगवान। भांची आय तो का, सब उड़ा दे। मोर बाप के पैसे। चल, अभी जात हूँ मैं बाजार। तैयार हो, बाजार जात हूँ। देख बेटे। जा, उड़ा दे सब पैसा ला। काकी, एक कन मोला भरन देना। हमर घर छट्ठी आवे काकी, बड़ बूता हे काकी, एक कन भरन दे। अई दीदी, सुनिए, तुंहर घर नोनी आहे कहिके? हाँ जिज्ञासा, हमर घर नोनी आहे, हमर भाई के ना नोनी आहे गुड्डी। त आज कुछ कार्यक्रम हे का? हाँ, हाबे ना, आज रामायण के कार्यक्रम रखे हन, आहू है? हाँ। ले काकी, एक कन बोहान ला। अउ तहू मन आहू है? हाँ। अउ गोडरी वाले मन के रामायण रखे हवे, अउ सबो झन ला चेता दू, अउ सबो झन ला धर के लाहू। तहू आबे जिज्ञासा है, अउ घर में घलोक बता देबे। रुक रहो, रुक रहो, रुक रहो। रुक रहो। अरे। ओकरे बर कबे, मत पी, मत पी कबे त माने नहीं। साइकिल में, साइकिल, गाड़ी रही घर में, वहाँ हमला साइकिल में लाना थे। तो का हो गया, तो साइकिल में धर के ले आया तो एक कर फेर मारे बर ला ले हे। एकर तो फकर रात दिन दारू मंदे। कुछ खाए के रखे क्या हो? का खाए के रखबो? नहीं, जात हन तिहाँ कुछ रखे ले। नी धरे हन कहीं हम, हाँ। ओहो। ले चल। चिल्ला झन करे कर ना वो। का नी चिल्लाई? नी आंव मैं तोर सनत। अरे बैठ ना, बैठ ना वो, बैठ ना वो। बैठ। बैठ, बैठ कर गिरा दे बताओ। ये दे, तो अपने जांगर ला संभाल नहीं सकत हस। चिल्लाए मत करे कर ना वो। चिल्लाए मत करे कर। ले बैठ भाई, बैठ, बैठ। मार वहाँ घर में गाड़ी रही, हम साइकिल में लेगत हे। ले बे, का हो गया तो? चल। मार डारिस रे। इधर रे। भीम भैया, जय राम। जय राम। ए, मैं आज इहाँ दाढ़ी नहीं बनाओं। काबर? अरे, धीरा इहाँ छट्ठी हे ना। अच्छा, अच्छा, हाँ। हाँ, तो ऊंचे बनाएंगे दाढ़ी। ले, ठीक, हाँ। झट के आबे, मैं निकलत हूँ। मत पी, मत पी कि केहेंव त दारू पी पी के साइकिल चलात हे। नाटक करत हे, चुप रह करत हस। ए, गिरा दी घलो। चुपचाप रह कहत हस। अइसने दारू पी के चलाही हे साइकिल? का हो गे? का हो गे, का हो गे करत हस? तोर से जाए के पुरतन घलोक नहीं हे। चल। चल। दाऊ जी। वाह, का हो गे रे? बहुत देरी होगे दाऊ जी आज। हैं? आज बहुत देरी होगे आज। हाँ, देरी करबे त देरी होही बेटा। अरे, वइसे बात नहीं हे दाऊ जी। काले सुबह ले देखत हों मैं दाढ़ी बनवाए बर। अच्छा। बैंक जाना हे, ये करना हे। त मैं हा इहाँ बनाए बर नहीं आहों दाऊ जी। त का करे ला आए? मैं आप ला ये बताए बर आहों कि डेरहा हे ना? अच्छा, डेरहा। डेरहा। हाँ, हाँ। ओकर घर छट्ठी हे आज। आज उहिचे बनेंगे आपके दाढ़ी ला। कहत लगे अतिक बड़ दाऊ। अच्छा। अउ मैं का वो छट्ठी में दाढ़ी बनवाहूँ, तोला अच्छा लगथे? दाऊ जी, कभू कभू समझे करो दाऊ जी। अरे, एक आध दिन चल दे करो काकरो घर। ते काबर एकदम चिल्ला चिल्ला गोठियाथस? अरे, चिल्लात नहीं हों, ये मोर प्रेम के भाषा हे दाऊ जी। आओ। थोड़ा। समझ गेंव बेटा, हाँ, तोर प्रेम ला आज मैं हरे। हाँ, हाँ, मैं आपके दाढ़ी उहिचे चकाचक बना दूँ। पूरा जुगाड़ हे आज उहाँ। हाँ, वो तो जुगाड़ हे बेटा, तेकरे सेती ते बकबकात हस ना। एक काम करो, आप जल्दी आओ, मैं निकलत हों, उहाँ देखत हों मोर रद्दा, है ना? ऐसे? ठीक हे, हाँ, हाँ। हाँ, जाबे, जाबे, काबर छट्ठी हे बेटा, हैं? दमांद, ए दमांद, अरे, ये चाहिए। अरे दमांद, कहाँ गे जी? वाह भैया, अरे। वाह, अब्बड़ देर कर दे गा यहाँ पर का? अरे, कइसे करबे? बड़ देर होगे दीदी, बाट जोहत रहेंव, कतिक जाना हे अइसे कहिके। साइकिल में आएंव ना का, साइकिल में निकलेंव भाई। त फरफटी में नइ आ रहिते का? अरे बेकार आदमी, गाड़ी घोड़ा कहाँ चलाथे हो का? हाँ, हाँ, हाँ। साइकिल में धर के ला। अरे, अरे, एक करा। ए मालती, लोटा में पानी धर के आ, अउ तोर भौजी ल घलोक ला। पाँव परे बर आवत हे। अरे, ठीक, ठीक। ले भैया, गोड़ धो लेबे। हाँ, हाँ, ठीक। जय हो, खुश रह। भाभी, पाँव पड़। अउ बढ़िया नोनी? हाँ भैया, हाँ? हाँ, बने, बने, हाँ। ये। ठीक, ठीक, ठीक। ले, अंदर ले, अंदर। ठीक? ले चलो। हाँ, सुन ना। हाँ। अउ कुछ चीज के कमी वगैरह हे? कतका पैसा के जरूरत हे? कुछ चीज मंगाना हे, का करना हे, मोला बता। नहीं लगे भैया। चलो, बोले रहो, मैं एटीएम नंबर बता दो, मोर एटीएम लग हैं? हावे गा, सब हावे गा। अरे तो नंबर मैं तो दे दो भैया, एटीएम ले जा। मैं पूरा व्यवस्था कर रहे हों। सुन ना। हाँ। 50,000 निकाल के लाबे। हाँ, ऐसे नहीं। दीदी जाही तहन फेर झगड़ा अरे मैं बोला यार, मैं का चीज के कमी हे? अभी भट्ठी जात हों मैं। हाँ। दू बोरी दारू धर के लाओ। अरे समाज में हमर नइ चले, मन मोहब्बत करथो तो मैं कइसे करथो? अरे चुपचाप पियाना हे, हैं? चुपचाप पियाना हे। संभाल भैया, ते अपन आप ला। चल। वो रहत ले काबर टेंशन लेथस? अरे चल ना। ले ना भैया, कतिक जाना हे गा, तोर नाव ह देखत देखत पहा गे, हमन ला कहीं काम में जाना हे त। अरे परोन दिन के चेताय हों यार ठाकुर ला, घर में छट्ठी आ जाबे कहिके, फेर अभी तक ओकर दउहा नहीं हे। अरे बइठे होही कहूँ चौरा मेर अउ मारत होही लफर लफर। अरे आतेच होही भाई हो, एक कंदम धरो। ये दे, आ गेंव। साबुन लगा के। ले बता, कते बार बइठना हे तेला? साबुन लगा के। अरे साबुन लगा के, तोला कतिक देर के खबर भेजाओं, अउ ते अभी आथस। ये कतरो झन सगा मन बइठे हावे, सांवर बनवाबो कहिके। एक काम कर, एक काम कर, एक ला पहिली बना दे, चल तो। बिल्कुल। ले रब ले भाई। अब ते तो जानथस डेरहा भैया, आय रद्दा म कतको झन लंगू झंगू मन मिल जाथे, आय छोड़बे नहीं करे, जमेड़ के धर लेथे साले मन, साबुन लगा के, हैं? अब बता ना, अब ओमन तभे छोड़थे जब उकर मन के पूरा बात उरक जाथे, साबुन लगा के। वाह रे, जानथों रे, जानथों, कोन ह जमेड़ के धरथे कहिके। चल, छुरा कैंची निकाल अउ दाढ़ी मेछा ल बना, बड़ बेर हो गे हे, हाथ गोड़ ह चुंगुर मुंगुर हो गे। चल दाढ़ी बना। अरे त अतको का तोला उत्ता धुर्रा हो गे हे कका? अरे आहा त बने दबा के खा न गा, हैं? घर में भी जाके कोन मार के बजनी बाजबे, साबुन लगा के। वाह रे, साबुन लगा के। ए, उहँचो जाके घर में खटिया ल टोरबे। ये दे कनिक नोनी के चुन्नी ल उतार के आत हों, तहन सबके ल सुभित्ता बना दूँ, साबुन लगा के। अरे तो साबुन लगाही, अरे बोल जल्दी जाए बड़े यार। आत हों, आत हों, आत हों। ओहो, ये देखा तो इसने के हर बेर तमाशा। अरे जल्दी जाए बर हे, देखे एकर तमाशा ल देख, हर बार अइसने नाटक करथे। वाह, आओ गा, वाह, वाह। बिकट देर कर देव गा। तुहिच मन ला देखत रहेन भाई। वाह, काका चला। वाह, वाह, बइठ, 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 बइठ। अरे सगा मन अब्बड़ देर के बइठे हे यार। ए खोमेश, अरे नाश्ता ला तो ला यार कम से कम। अरे कहाँ गेस यार, नाश्ता ला पहिली। का करबे मंगलू भैया, अइसे हे ना, आत रबे ना त रद्दा म कतको झन मन मिल जाथे अउ धर लेथे जम्हेड़ के साबुन लगा के, छोड़बे नइ करे साले ला। कइसे मंगलू भैया, का चलत हे? अरे का चलही, फोकट के खवई अउ फोकट के पियई चलत हे साबुन लगा के। देख रे नाऊ, जादा अंते तंते झन गोठिया, सीधा दाढ़ी ल बना। हमला का पड़े हे अंते तंते गोठियाए के? हाँ, फेर मैं सुने हों कि ते नवा बाई बना के लाहस कहिके साबुन लगा के। कोन किथे रे? कोन किथे? बड़ा साले चीर के रख दूं। अरे चीरबे बाद में, पहिली एला एती कर, हैं? हमला का हे? हम नइ रहन अइसन काकरो खटराक में। फेर हाँ, हम सौंहत देखे हन साबुन लगा के। कइसे देखेस? अइसने फोकट फोकट के कहिके मोला पूरा गांव भर बदनाम करत हस। चल, रब रब दाढ़ी बना। हमला का हे जी? हम नइ रहन अइसन काकरो खटराक में, हैं? हम तो अइसने सुने रहेन। अरे छोड़ सब बात ला, अब मैं एक ठन तोला जनउला सुन बतात हूँ, हे ना? ले, बता, बता। बताबे, हैं? एक ठन हाथी हे, अउ हम ओला 12 ठन केरा देन। अब ओमे के वो हा 11 केरा ल खाइस, एक ठन ला छोड़ दिस, काबर? बता। साबुन लगा के। जानत हों, मैं जानत हों, कतेक मोला भोकवा समझ लेस रे। अच्छा, नहीं, बता, बता। वो केरा ह ना, सरहा रहिस रे। अरे भोकवा, एक ठन केरा सरहा नइ रहिस रे, एक ठन जो केरा हे ना, वो प्लास्टिक के रहिस हे, ते पाय के नइ खाइस हे। अब प्लास्टिक के केरा ल कोई खाथे का? नहीं, नहीं, नहीं। नइ खाय। अब बता, एक ठन हाथी रहिस हे, अब ओला हम 12 ठन केरा देन, अब वो हाथी एको ठन केरा ल नइ खाइस, काबर नइ खाइस होही तेला बता, साबुन लगा के। जान डारे, जान डारे रे, सब जान डारे। हाँ, बता, बता। का हे मालूम हे? हाँ, हाँ, हाँ। वो केरा ह ना, हाँ, हाँ। प्लास्टिक के रहिस। हत रे भोकवा, एकदमे भोकवा हस ते यार। केरा ह ना प्लास्टिक के नइ रहिस हे, केरा ह तो सिरतोन के रहिस हे, हाथी प्लास्टिक के रहिस हे। साबुन लगा के। ले चल, बना, बना। हाँ, हाँ। हाँ, दमाद। हाँ। अउ कोई चीज के कमी हे का? नहीं हे भैया। नहीं, कुछ मंगाना तो बता, अभी अभी सब आ जाही। नी लगे भैया, ते कार फालतू का ते हका तरह करत होबे। हाँ। देखो, बाद में गाड़ी घोड़ा आए हे, चार चक्का हे, चिंता मत कर ना, सब आ जाही। नी लगे भैया, नी लगे गा। अरे हाथ से बड़े खुश रह रही, कोई सी। अरे, मैं तो बैठा ना। कोन हे रे वहाँ? मार लफर लफर मारत हे, एकदम लंबा लंबा फेंकत हे। नहीं जानस? नहीं जानों मैं। कोन हे तेला नहीं जानस? हाँ, हाँ। अरे, वो हर ओखर बाई के। अच्छा। ददा के। हाँ। बेटा हे। हाँ। हाँ, खूब मालदार हे। अच्छा। हाँ, खूब पैसा वाले। अरे बाप रे। बड़ खेती किसानी। फेर ना? हाँ। मंदा हे साले। उही ल सोझ सोझ नहीं कहस, ओकर डेढ़सारा हे कहिके। मुँह ल मारो बेंझियावत हस, ओकर दाई के, तो ओकर ददा के, ओकर बेटा। यहाँ तक दुनिया भर के बतात हस ते। बे समझदार होबे कि कहा समझदार को का बात हे, बोलो बेंझिया के मोला। ठाकुर कहाँ हे? अरे ये देख बैठे हे भैया। अरे। दाढ़ी बनाबे। हाँ। ले बैठ, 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 बैठ। ए ठाकुर। हाँ, काय? जल्दी से मोला बना। हाँ, बस ये दे एकर होगे, कनिक तहन फेर तोरेच ल बनाहूँ मैं तुरंत। होगे। का होगे? ये दे एकर होगे, तहन फेर तोरे भर ल बनाहूँ। अरे मोर घर टाइम नहीं हे बोले हो ना। अरे टाइम नहीं हे। ले ले भैया, यहाँ राष्ट्रपति मन अउ प्रधानमंत्री मन कना भी बिकट टाइम हे। कोन जानी हे ऊपर ले बढ़ के होगे साबुन लगा के। ले जा उठ गा, जा उठ, चल ले। आ बैठ भाई, हाँ, तोरे दाढ़ी बना देता हूँ। ज्यादा ज्यादा बोल मत, बतात हों मैं, समझ गे? हाँ। तोर जल्दी से ला, दाढ़ी ला। दाढ़ी नहीं, तोर केके ला निकाल। अरे दादा, ये केके के मतलब का होथे? ते ठाकुर हो के केके के मतलब नहीं जाने? नहीं जानों भैया। अरे केके के मतलब कैंची अउ कंघी, अउ मोर चुंदी ला काट। अरे ये मरनी कार्यक्रम नो हे ते मैं तोर चुंदी ल काटहूं। अरे भैया, ये छट्ठी कार्यक्रम हे, साबुन लगा के। अरे। एमे दाढ़ी बनथे। चुंदी काट बोला, चुंदी काट। मैं एक बार जो कमिटमेंट कर देंव ना, अच्छा। तो मैं काकरो नहीं सुनों, सिर्फ अपन बाई ला छोड़ के। अच्छा? हाँ। अपन बाई भर के सुनथस? हाँ। साबुन लगा के? हाँ, तोला बोले चुंदी काट, मतलब चुंदी काट। नहीं कटे भैया, चुंदी हा नहीं कटे। ये हा छट्ठी कार्यक्रम हे। दमाद! अब बुला तोर दमाद ला, साबुन लगा के। अब ठीक नहीं होही। डिस्पोजल फिर लान। जल्दी मंगा ना यार, 1 घंटा हो गे बैठे बैठे। काम काम सही होने जी, सब बिजी हे जी। हाँ, बिजी हे, देखा तो नहीं, थोड़ा कर दिला। अरे रहा भैया, मस्त व्यवस्था करे अपन। हाँ ना भैया, देखो, अइसन व्यवस्था बहुत कम मिलथे। ये आदमी की सुट्टा बहुत के हे ना का? मत लाय कर ना गाड़ी धर के अइसन। बोलिए सियावर रामचंद्र की। आइए, एक छोटा सा भजन, फिर पुनः राम कथा पर आप और हम सब मिलकर के प्रवेश करेंगे। पर एक भजन से पहले एक बात कहूँ, जहां तक मेरे नजर जाते हैं, यादव परिवार की इस धरा धाम पर जहां तक मेरे नजर जाते हैं भाई, तो सिर्फ बहार ही बहार है। एक छोटा सा भजन सुनाऊं राम कथा के सभी रसिकों, प्यारी प्यारी मेरे माता बहनों, मेरा एक निवेदन है आप सबसे, इस भजन में पूरी मस्ती और पूरी प्रसन्नता के साथ जोरदार आप सभी की दोनों हाथों से एक बार मस्ती भरी अंदाज में तालियों का हमें इंतजार है। चलो ठीक है। कैसे बना लिया? अरे, अरे, अरे यार, ये आगे दे भाई, टेमाचन आगे दे दे। वो तो रेंगन दिखा थे यार। हाँ, लेना उचार। अरे बेचारा दे दे होगा कहीं हो। ओकरो मन मार दी, दे दे ना भाई। चिल्लाओ मत रे यार। अब आ जाही दारू, चिंता की बात नहीं, पांच पेटी मंगा दो अभी। काबर तो भांची आय। अरे भैया। हाँ। तो भांची आय ना। हाँ, वो भांची आय। चलो, ले बनाओ भाई। चलो, चलो, चलो। देखो मत, मैं तुझे पानी लाता हूँ भाई। शुभ काम में का देरी का? मैं लीड मार दूँ। मेरा पानी ले। ले प्रवीण भैया, अब सोहर ला घलो गा देते गा। हाँ। हाँ, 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 हाँ। आगे सब परिवार के मन? हाँ, सबो झन आगे हे। चल, ठीक है। हाँ, हाँ, हाँ। मैया तोरे घर देवी। यादव, देखो भैया, मैं ओकरे सेती पहिली ले केहेंव, छट्ठी अउ भट्ठी, है ना? देख, एक ठन यादव परिवार में दोहा पार देथंव, सीन, ठीक हे, बनही। चल, चल। नंद बाबा के नाव ला गइया गलियन दूध बेचात हे। अरे थोड़ा दही के कारण कन्हैया जमुना में कूदा जात हे। एदे डोकरी के नचई में राम राम हाय देखनी। हाय देखनी होगे ना, हाय देखनी होगे ना। एदे डोकरी के नचई में राम राम हाय देखनी होगे। डिग डिगा डिग डिगा वो, डिगा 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 वो, डिग डिगा डिग डिगा वो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाओ, जम्मो माई खिलाओ, लइका ला खेलाओ, जम्मो माई खिलाओ। डिग डिगा डिग डिगा वो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाओ, जम्मो माई खिलाओ। जुग जुग जिए तोरे लाल मदन गोपाल हो। बहिनी तोरे घर बेटी ओ बिराज जुग जिए तोरे। जोरदार ताली, बधाई हो, बधाई हो। तोरे घर बेटी ओ बिराज ताली, बधाई हो। देखा के सब जात, देखा, एक पीठा तमाशा कर। अच्छा तमाशा कर। हमका दूसरा हे हमका, हमला न नाचे देथे, कूदे, ये हमला चमकात हे, बैठा दी, धक्का दे देथे ये डोकरी हा। या, देखे, डोकरी कहाथे, तो चाल ला तो देख, अतेक बढ़िया कार्यक्रम होथे, क्या पी खा का हे? ना, तमाशा करे। अपन पैसा के पिए, तो बाप के पैसा के पिए क्या है? ये देखे, देखे, कैसे आनी बानी गोठियाथे। भैया, सगा है वो, सगा। अगर सगा तो सगा बोले बोल रहा है। सगा है। हाँ, या तो सगा संबंध है। अब वो हमर भांजी के ममा समझे? भैया, तो होगा। बड़ा ममा बड़ा है ना भाई के, राक्षस कहीं के, तो मुंह किरा पड़े। मरबे ना झपा के देख। उल्टा देखो का चाल ला। हैं, आँखी काले बतौर में, तो आँखी फोड़ दूँ रे। देख, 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 देख। चुप ना दाई, चुप रह। काला चुप रहे वो? ए, हे, का बात हे? ये का तो चुप रह, सगा सोदर रहा, रहा तो एक रे, रे, चुप रह, चुप रह। चुप रह, अतेक झन समधी सगा, हमें बेइज्जती करावा है वो घर में। अब कैसे करबे, हो गया, वो कैसे? हो गया, हो गया, हो गया। ले। तो ओकर तो, दे, भगाओ ले जा। देख। ले सगा सोदर ले लुगरा फाटा दे भाई। दाई, खाना खा जाबे रे? हाँ। हाँ। आई, अइसने लुगरा ल देथे या? त का दूँ या, बने दे हों। आई, हम महंगा महंगा देखबे ते, हम भांची बर पायल लाने हन, चांदी करधन लाने हन, चूड़ा लाने हन, अतिक महंगा महंगा के लुगरा लाने हन, अउ ते हमला अइसने लुगरा देबे? त का हीरा मोती जड़े ले देबो? अई, अतकी पान में त हमर घर ला हम पोछा लगात हन। अरे पोछा लगा लेबे लेके। हाँ। जल्दी पूछ देते, ते मत देते तई हमला। त कइसन देते, तेला नी बता देते, बने लिख के भेज दे रहिते, जइसन वाले मोर लुगरा देबे। अई? हाँ, तइसन करके बोल देते, देख, तोर भौजी हा। ननद घर आ हन त हमला लिख के दे लगही। हैं? ननद घर आ हन त हमला लिख के दे लगही। हाँ, त बता ना, तोर समझदारी नहीं है, तो लुगरा ला हम अतरी पान में पोछा लगात हन। हाँ, त धर ना, पोछा लगा लेबे, धर ले। पोछा लगा लेबे अपन घर में लेके। पोछा लगा लेबे करत हस, ओकरे बर कहे झन ले ना, झन ले, अइसे कहिके। हाँ। मारा पायल लेबो भांची बर, छाटी लेबो, बहिनी बर अतिक अतिक महंगा लुगरा लेबो। हाँ, देख। अइसे कहिके मान ली। दे, दे, ते लूटत हे, हमला साड़ी दे, तहूँ लूटही, देख बे। लूटे वाले का सवाल हे? फोन लगा लगा बोलही, तो ननद बर अइसे दे हंव, तो भांची बर अइसे दे हंव, कते बोलही, दाई घर बर बोलही, तोर दाई ले अइसे साड़ी दे हंव करके, तोर भौजी ओकरे उठ के बर आए हे हमर घर में। का उठ के बर आहन या? हाँ, का उठ के बर आहन कि तुंहर घर आहन त कइसे झगड़ा करे बर आहन? ते भी बोला नहीं, भांची बर पायल ले हंव, करधन ले हंव, मोर ननद बर ये ले हंव करके। अरे त बोलबो नहीं, नहीं बोलबो या, सब लोग बने बने दे हा, सब हम तो घर के भौजी हन, हमला निच्चट दे हे ता। नान नान बात मा काबर झगड़ा लड़ाई करत हस? देख ना भाई, कइसे कहाथे, पायल ले हन, करधन ले हन, अइसने कहाथे हमन ला। हाँ, अइसने कहा। कौन सा कम पैसा के कमा के, हमर लइका कमा दे, तब भांची भांची बदल दे। कते का तो लइका कमा दे हे। का हो, का? बड़ा बिहाव हो, बिहाव करत हस। हमर आदमी कमाए, हमर आदमी दिही नहीं, कोन दे, दे देबे का? देख, कइसे लगे? कोन बात हे करत हस? हाँ, हाँ, करत हस। दूरे भागे गोठा का। हाँ, हाँ, जाबो, निकल जाबो। अरे भाई। बहुत किया पड़े। जा, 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 जा। दे जा, पांजा। आगे, आगे, आगे। का होगे? देख ना जी, ए दे, देखबे त हम भांची बर ओतिक ओतिक महंगा के पायल लाने हन, करधन लाने हन, चूड़ा लाने हन। हाव। हैं? हाव। अउ नोनी बर ओतिक महंगा महंगा के लुगरा लाने हन। हाव। अब हमला अइसने लुगरा दे हे तोर बहिनी ह, ए दे, अउ झगड़ा करत हमला। देखे ते वो, हैं? मैं आज तक तोर भौजी के आंख में आंसू देखे नहीं, पहली बार ओकर आंख में। मैं सब बर्दाश्त कर देथों, फेर एकर आंख में आंसू बिल्कुल बर्दाश्त नहीं कर। अरे पियक्कड़ लोग। बताए लो। हाँ? दाई ददा के आंसू तो नहीं देखे। अरे चुप! चुप क्या रहा? समझ गए? ये, बहुत हो गए। चुप क्या रहा? देख, रोवा देते। आज के बाद तोर घर में मैं आंव नहीं, थूके नहीं आंव। समझ गए? ते मोर बर मर गए, अब तोर बर मैं मर गया हूँ। पता है तुम्हें। अइसे मत बोल भैया, अइसने मत बोल। अरे चल, मैं का नहीं बोलूं, का नहीं करूं, का नहीं सोचूं मैं? हैं? कौन? कौन है? आओ सरपंच जी, आओ। ये का करत हो तुमन रे? हैं? ये यहू आगे। देखा ससुरे दुनिया भर के झमेला ला। अतेक महंगा महंगा हमन बने लेके देथन, त हमला टेसरा मार के कतेक सुनावत तेला देखा बस। अरे, चुप रहो, तुमन तो चुपचाप साला चुप रहेंगे। चुप देने के बाद भी हमला सब झन बात मैं जाया मर के लाए लेके लुगरा साड़ी। चुप रहा भाई। दुनिया भर के ताला दे दे। सगा सोदर आए, चुप अरे, रहो। चुप करा, अरे, चुप रहा भैया, ये कहता हूँ समझ लगा, बात लगा। पोछा मारबो, पोछा मारथन कहाथे, संसारी में पोछा मारे। चुप दीदी, तहूँ आधा तो। अरे, चुप रहो। चुप रहो। अति बढ़िया मस्त आयोजन करे हो रे। हाव, हैं? हाव सरपंच। हैं? हाव। कितना बढ़िया आयोजन होइस रामायण के। करें जी, करें जी, हैं? हाव। त का झगड़ा लड़ाई करे बर आए हो रे? का बात के झगड़ा हे तुम्हारे? एला बताओ मोला। लुगरा दे हों तेकर। समारू, का तो मैं तोला नहीं जानत हों? जानत हस। हैं? बचपन ले देखत हों मैं तोला आवत जावत। अतिक बढ़िया ते सुग्घर तोर बहिनी ला, ते बहिनी नहीं मानस समारू। हाँ। अपन बेटी के तरह रखे रहेस। हाँ। लेकिन एक ठन लुगरा अउ कपड़ा खातिर ते अइसे करत हस। धिक्कार हे तोर जिंदगी ला समारू। एक लुगरा जीवन भर साथ नहीं दे समारू, सिर्फ तोर आदत, व्यवहार अउ आचरण ह साथ देथे। एखर तोर कारण नहीं हे समारू, एखर कारण हे सिर्फ तोर दारू। सही बोले सरपंच। हैं? दारू ल पी के हम शेर बन जाथन, लेकिन शेर नहीं बनस समारू, राक्षस रथों राक्षस। ए कारण आज ले मैं हा अपन गांव में मैं हांका परवात हों कि जो भी दारू पिए नजर आही, ओला 500 रुपए में डांड़ करहूं, चाहे कोई भी आयोजन होय। समझे समारू? सही बोले सरपंच, मोर आँखी ल खोल देते, मोला माफ कर दे पहली। मोला माफ कर दे। शांत हो जा समारू, शांत हो जा। देखे समारू, मया में कतिक ताकत हे। नान नान झगरा ह हमर मया ल नी टोर सके। इही पाय के मैं सबो झन ल कहत हंव कि हर परिवार में मया के बीज बोवव अउ मया के फसल काटव अउ दारू पियइया मन ला उही घुरवा में पाटव।